आज मैं हर आप मन बर लेके आए हौं अंडा करी के एकदम नवा रेसिपी, जेकर स्वाद के आगे सब चीज फेल हे संगवारी हो। अउ एला आप मन चावल, नान, पराठा, कुलछा, ककरो भी साथ में खा सकत हव। एहर बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। त आज के रेसिपी काफ़ी मज़ेदार होने वाला हे संगवारी हो। उम्मीद है आप मन ला आज के रेसिपी पसंद आही। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवो त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू। त आवो आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त अंडा करी बनाए बर मैं हर इहाँ ये पांच अंडा ले हौं। एला मैं हर बढ़िया से उबाल ले हौं। अउ एकर आप मन जो ये कलर देखत हो ना संगवारी हो, एला मैं हर हल्का से नमक डाल के उबाले हौं। नमक डाल के उबाले ले अंडा हर फूटय नहीं। त आप मन जब भी अंडा ला उबालहू ना, त कोशिश करहू ओमा हल्का सा नमक डाल के उबाले ले। त अब हमन चलथन एला तले के प्रोसेस म। त ओकर बर कढ़ाई में डाल देबो 1 बड़े चम्मच सरसों के तेल। एकर ले सब्जी म काफ़ी अच्छा स्वाद आथे। पर अगर आप मन ला खाना में सरसों के तेल पसंद नहीं होही, त आप मन एला छोड़ सकत हव अउ अपन हिसाब से एमा कोई भी वेजिटेबल ऑयल यूज कर सकत हव। त जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा एक-एक करके सब अंडा ला डाल लेबो। अगर आप मन एला बिना तले बनाना चाहत हो संगवारी हो, त वैसे भी बना सकत हव। त सब अंडा ला डाले के बाद अब हमन एला मीडियम आंच म बढ़िया से तलाए देबो। त जब तक अंडा ह तलात हे, हमन एकर बर मसाला तैयार कर लेथन। त मसाला म मैं हर इहाँ ले हौं दू प्याज के टुकड़ा, ये 15-20 लहसुन के कली, दू हरी मिर्च। एकर ले मसाला वाला सब्जी म काफ़ी अच्छा स्वाद आथे, त आप मन एला जरूर डालहू। एकरे साथ ये 1 इंच अदरक के टुकड़ा ले हौं। त अब हमन एमन सब ला जार म डाल लेबो। अउ अब एमा हल्का सा पानी डाल के एला बढ़िया फाइन पीस के तैयार कर लेबो। त ये हमर मसाला पीस के रेडी हे। हमन ला सब्जी बर बिल्कुल अइसने ही मसाला ला पीस के रेडी करना हे संगवारी हो। अउ एकरे साथ अंडा भी काफ़ी अच्छा से तला चुके हे। त अब हमन एला प्लेट म निकाल लेबो। त सब अंडा ला प्लेट म निकाले के बाद अब हमन एला कांटा चम्मच ले हल्का हल्का छेद कर लेबो। एकर ले ग्रेवी जो हे वो अंडा के अंदर तक बढ़िया से जा पाही। त सब अंडा म इसे छेद करे के बाद अब हमन चलथन अंडा करी बनाए के प्रोसेस म। त एतना तेल म सब्जी जो हे वो बन के तैयार हो जाही संगवारी हो। एमा अउ अलग से तेल डाले के जरूरत नइ हे। त जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा डालबो ये दालचीनी के टुकड़ा, साथ म दू हरी इलायची, एकर ले एमा काफ़ी अच्छा स्वाद आथे। एकरे साथ पाँच से छः काली मिर्च, साथ म ये थोड़े से साबुत धनिया, दू से तीन तेज पत्ता, ये 1 चम्मच जीरा, एकरे साथ ये आधा बारीक कटे हुए प्याज डाल के सब ला 1 मिनट बर बढ़िया से भूंज लेबो। त जब प्याज ह हल्का से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा प्याज, अदरक, लहसुन वाला पेस्ट ला डाल के एला मिक्स कर लेबो अउ एला मीडियम आंच म बढ़िया से भुंजाए देबो। आप मन मसाला ला जत्ता बढ़िया भूंजहू ना, आपके मसाला वाला सब्जी के स्वाद हर ओत्ते ज़्यादा बढ़ जाही संगवारी हो। त मसाला ला भूंजत 5 से 6 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, मसाला जो है वो काफ़ी अच्छा से भुंजा चुके हे। त ये स्टेज म हमन एमा डालबो ये स्वाद अनुसार नमक, 1 चम्मच धनिया पाउडर, एकरे साथ ये 1 चम्मच गरम मसाला पाउडर, ये 1.5 चम्मच हल्दी पाउडर। मसाला वाला सब्जी म हल्दी थोड़े से ज़्यादा लगथे संगवारी हो, एकर ले मसाला वाला सब्जी में काफ़ी अच्छा कलर आथे। अउ अब हमन एमा डालबो 1 चम्मच एवरेस्ट के मीट मसाला पाउडर। ये मसाला वाला सब्जी के स्वाद ला अउ भी ज़्यादा बढ़ा देथे। वैसे अगर आप मन करा ये वाला मसाला नइ होही, त आप मन एला छोड़ सकत हो संगवारी हो। त सब मसाला ला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एमा डालबो टमाटर के घोल ला। त मैं हर एमा दू ठी टमाटर के इस्तेमाल करे हौं। त एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एला मीडियम आंच म 2 से 3 मिनट बर बढ़िया से पके देबो। त थोड़े समय बाद जब टमाटर ह बढ़िया से पक जाही, ओकर बाद हमन एमा तलाए वाला अंडा ला डाल के एला 1 मिनट बर इही म बढ़िया से पके देबो। त जब सब चीज ह बढ़िया से पक लिही, ओकर बाद हमन एमा 2 कप के करीब पानी डाल देबो। पानी के मात्रा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा रख सकत हव। त एला बढ़िया से मिलाए के बाद अब हमन एला ढक के ज्यादा आंच म 2 से 3 मिनट बर बढ़िया से पके देबो। त सब्जी ल पकत 2 से 3 मिनट हो चुके हे, अउ आप मन देख सकत हो संगवारी हो, सब्जी ह बढ़िया से पक चुके हे। एकर रस ला आप मन अपन स्वाद के हिसाब से पतला या फिर गाढ़ा रख सकत हव। त अब लास्ट म हमन एमा बारीक कटे धनिया पत्ती डाल के एला गरमा-गरम प्लेट म परोसबो। वैसे आप मन ला अंडा के सब्जी कैसे लगथे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू संगवारी हो। अउ अगर आप मन ला एकर से रिलेटेड अउ भी रेसिपीज देखना होही, त मोर चैनल म बहुत सारा वेज नॉन वेज दोनों तरह के रेसिपी अपलोड हे, आप मन जरूर जाके देखो। त ये लो संगवारी हो, हमर गरमा गरम मसाला अंडा करी के साग बन के तैयार हे। आप मन एला चावल, रोटी, पराठा, कुलछा ककरो भी साथ में खा सकत हव। एहर बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। उम्मीद हे आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला जरूर से दबा देहू संगवारी हो, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। जय जोहार संगवारी हो।